जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आए हूँ आप मन के बीच में, काबर कि मोला एक कमेंट आत रहिस, बहुत सारा कमेंट आए हे मोर। अउ ऐसे जब चलथों मैं हा छत्तीसगढ़ में कोई जगह भी होए, तब बोलथे आदमी मन हा कि छत्तीसगढ़ी जब गोठियाथों मैं हा, त कथे कि छत्तीसगढ़ी का गोठियाथस यार, का है छत्तीसगढ़ी में, का रखे छत्तीसगढ़ में? कुछ नहीं, सब देहातीपना, सब गंवारीपना, का रखे हे ओमन? मोर मन बहुत तकलीफ होथे आज, वो चीज़ ला आज थोड़ा सा बोले बर आया हूँ मैं। इतना तकलीफ होथे कि छत्तीसगढ़ के आदमी मन मोला खुद बोलथे कि छत्तीसगढ़ी काबर बोलथस, का है छत्तीसगढ़ी में, हिंदी बोल, अंग्रेजी बोल। देखो संगवारी, छत्तीसगढ़ी हिंदी महू ला आथे, छत्तीसगढ़ी हिंदी महू ला आथे, हिंदी इंग्लिश भी आथे, लेकिन छत्तीसगढ़ी मोर मातृभाषा है। मातृभाषा मतलब जेला मैं ना जन्म ले हूँ कोख ले, ओकर बाद में मैं सीखे हूँ, जेला मैं मतलब सीखे नहीं हूँ, ऐसे ही सीख गया हूँ, मैं सुन सुन के सीख गया हूँ, बिना दबाव के मैं सीख गया हूँ। ते मोर मातृभाषा नहीं होता, वो का भाषा है संगवारी? अब यही भाखा ला कथे, बाहर के मन नहीं कहे, कोनो राज्य, अलग राज्य के मन आके नहीं कहे मोला, छत्तीसगढ़ के मन कथे, गाँव में रहोइया मन कथे, थोकन पढ़ लिख लेथे, ओकर बाद हिंदी, अंग्रेजी सीख लेथे थोकन ही, तन कैसे कथे, का छत्तीसगढ़ी गोठियाथस यार, सब देहाती गंवारी हस। छत्तीसगढ़ी हिंदी महू ला, इंग्लिश महू ला आथे संगवारी हो, लेकिन मोला कोई मतलब नहीं उस चीज़ से। मोर मातृभाषा छत्तीसगढ़ी हरे, ओला आगे ले जाए के मोर कर्तव्य है। और सब कोई ला मैं समझा देथों मैं हा, सब कोई ला बता देथों मैं हा कि अगर जे माँ ह तोला जन्म दे हे ना, चाहे वो गरीब रहे चाहे अमीर रहे, जे माँ तोला जन्म दे हे, चाहे गरीब रहे चाहे अमीर रहे, उही ह तोर माँ ए। और जे माटी भाखा, जे माटी में मिंझरे हो, जिहाँ मैं सनाए हो, जिहाँ खेले कूदे हो, जे मोला आगे बढ़ा के यहाँ तक ले आए हे, वो छत्तीसगढ़ी भाखा ल मैं कैसे भुला सकथों संगवारी? छत्तीसगढ़ी भाखा मोर माँ ए, और मोर माँ ल मैं कैसे भुला सकथों? त ये तो ऐसे होगे ना, छत्तीसगढ़िया मन ऐसे करत हे, जन्म देवइया माँ ल भुला के बाहर में जाके दूसरा मन ला माँ बनात हे। त छत्तीसगढ़ी बोली, छत्तीसगढ़ी भाखा हमर माँ ए, हमर माँ ला हमन छोड़ नहीं सकन। अउ मैं सब कोई ल बोलत हूँ आज, सब कोई ल बोलत हूँ, कहत हूँ मैं हा कि छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला कोई बाहर जगह ले कोई आदमी नहीं आके एला आगे ले जाए, अगुवाए नहीं कोई, हमी मन अगुवाबो। हमरे छत्तीसगढ़िया भाई मन, बहिनी मन, लइका सियान जवान मन सब बढ़ाबो एला। छत्तीसगढ़ी भाखा ला आगे ले जाए के जिम्मेदारी हमर ए। अउ जे मन कथे ना कि छत्तीसगढ़ी बोली भाखा में का रखे, त जवाब देना चाहत हूँ मैं। अब यूट्यूब के माध्यम से सब कोई ल बताना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया भाई बहिनी, लइका सियान जवान सब ला, छत्तीसगढ़ी बोली भाखा ऐसे हरे, जेला कोई भी भाखा मिला दे, मिझर जाथे। अतका सरल रथे, सीधापन। उड़िया में घलो छत्तीसगढ़ी शब्द शामिल है, देख लो आप मन। भोजपुरी में भी है, हिंदी में भी है यहाँ तक। त तो कोई अलग जगह के, अलग राज्य के मन आथे इहाँ, त ओमन ह छत्तीसगढ़ी ला ऐसे उद्दे सीख जथे। एक दू महीना ये सीख जथे। हमन जाथन बाहर जगह, सीखे पाथन? नहीं सीख सकन। त कतका सरल है हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा। एला हमन ह, हमी मन नदात हन, हमी मन ह एकर बेइज्जती करत हन। छत्तीसगढ़ी ला, छत्तीसगढ़ के भाखा ला कोई दूसरा नहीं करत हे, हमी मन करत हन। त हमर जिम्मेदारी हे। अउ अवइया पीढ़ी मन ला सिखोन कि छत्तीसगढ़ी में कैसे, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाखा में कैसे गोठियाए, का का ला छत्तीसगढ़ी बोली में, का भाखा में का बोलथे छत्तीसगढ़ में। मोर छत्तीसगढ़ी भाखा मन के पीरा हरइया, दुख टरवइया हरे वो, जे मन के मिलाप अउ मन ला शांति देथे वो। मैं तो छत्तीसगढ़ में कहीं भी ऑफिसर रहे चाहे नेता रहे, काकरो संग होय, मैं छत्तीसगढ़ी में ही गोठियाथों। अउ छत्तीसगढ़ी गोठिया के ओला अपन रंग में रंग डारथों। ये हरे छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा के मधुर मिश्रित, कितना अच्छा यार। अउ एक बार अउ बड़े ही जोश के साथ अउ गुस्सा के साथ आप मन ला बोलत हूँ मैं, छत्तीसगढ़ी बोली ला कभू बोले बर मत लजाहू। काबर जब उड़ीसा के मन उड़िया में गोठिया सकथे, पंजाब के मन पंजाबी में गोठिया सकथे, भोजपुरी में गोठिया सकथे, बिहार के मन ह, त छत्तीसगढ़ के मन छत्तीसगढ़ी गोठिया में काबर लजाथो तुमन? काबर लजा सकथो? लजाना ही नहीं चाहिए। और दूसरा बात ये, ध्यान दू मोर बात ला, छत्तीसगढ़िया भाई बहिनी सियान जवान सब ला कहत हूँ मैं हा, छत्तीसगढ़ ला आगू लाही त सिर्फ छत्तीसगढ़ के जवान, सियान, डोकरी दई, डोकरा बाबा के ज्ञान हा। अउ हमन सीखन कि पहिली का रहिस, छत्तीसगढ़ ह कैसे रहिसे, अउ वो सब ला ला के आगे लानन। अउ छत्तीसगढ़ के दर्शन कोई नहीं कराए, छत्तीसगढ़िया मन ही छत्तीसगढ़ के दर्शन कराही। अउ छत्तीसगढ़ के बोली भाखा अउ संस्कृति ला पूरा देश में बगराना है, पूरा देश में, पूरा विश्व में बगराना है। अउ छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी बोली भाखा के दीवाना सब ला बनाना है। यही के साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़। ध्यान रखो मोर बात ला, अउ आहूँ अच्छा वीडियो लेके। जय जोहार।